तो सब्बो संगवारी मन के बिहाव होवत हे, ते कब करबे रे? 4 साल बाद करहूँ दीदी। 4 साल बाद सुक्खा डोकरा असन दिखबे ना, तोला कोन टूरी दिही? अरे चुप तो ते हवा। मोर ननद ह बतात रहिस मनीष, ओकर गांव में एक झन टूरी हावय कहिके, जाबो का बात करे बर? नइ जाना हे दीदी। काबर रे? जेन टाइम मैं तुमन ला बिहाव बर लड़की खोजे ल केहेंव ना, तेन टाइम तो अटियावत बइठे रहेव। अब मैं अटियावत बइठे रहूं, 4 साल बाद करहूं बिहाव, जा। अरे वो टाइम ते ह कुछु काम धंधा नइ करत रहेस ना, ओकर सेती नइ जात रहेस। अरे त अभी कोन से मार काम धंधा करत हंव दीदी? वाह, टीना लोहा बीने जाथस त काम धंधा नो हे ममा। अतका दिन ले मैं एके झिन सब काम बूता ला करत रहेंव मनीष, रंधना गढ़ना, खेत खार सब ला नइ करंव मैं ह, जा। पक्का करहूं ए साल बिहाव? अरे लिखा पढ़ी ले ले। चल टूरी देखे बर। चुप, ए भांची जाही त मैं नइ जांव दीदी। ममा नइ जांव कहत हे, दई चल हमन देख के आबो। अरे लइका ए मनीष कुछु नइ बोलय, चुपचाप बइठे रही। ले ठीक हे। का नाम हे बाबू तोर रे? मोर। मनीष नाम हे बाबा। अच्छा मनीष, कतना पढ़थस बाबू? मैं ह बाबा। नौवीं में दो बार फेल हे बाबा। नौवीं फेल हस बाबू, ले बने। का काम करथस बाबू? मैं ह। टीना लोहा बीने ल जाथे। हाँ रे, टीना लोहा बीनथस बाबू? हाँ। लपर झपर थोड़े बाबू तोर आदत हरे। बता देंव का ममा? एक झन टूरी करा पकड़ाय रहेंव बाबा बियारा में। ओ, तोर सुरता भुलावत हे ममा, दू झन से पकड़ाय रहे बियारा में। सारा लफंगा, तोला मोरे टूरी दिखिस रिश्ता बर बे। अबे भांची ला मारहूं त ते मार देस कहिबे दीदी। हट तो मैं आ।